जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अति सुंदरी माता पार्वती, त मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत। हाँ, मरे के लइक हो गे हे ते। हव, गंवई गाम नहीं, वहाँ शहर, रायपुर जाथन त देखथन, यहाँ भांवर काट डारथे, यहाँ दे ला। ई फबही ते गा, छोकरी हो छोकरा, अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त कई झन पातर करत करत चुकता उड़ा डारथे। ओकरो वहाँ एब्रो अइसे धनुष बनाथे, अइसे। एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हद्दे म लगाथे, का कथे ओला? हाँ, ये सब जंजाल में फंसे हे मन। अउ सट ले बतात हे। हाँ, अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात हे, दूसरे ल देखथों त कहि देथों, "घू देव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे। लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, अइ घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे।